काले तो घणी दाल हकरी बणाई, आज एड़ी कांई बणाई है? हकरी ज बणाई मैं तो। हकरी कठे बणाई, बस इणमें को हाव लाव है, कांई है कोनी, आ तो खावे जेड़ी नी है कांई। तो आज लसण को तो नी इणमें। लसण है कोनी? हाँ, ले ना आओ। लसण 400 रुपये किलो, हम कोई लाई? तो हम दाल एड़ी ज होई। आ तो कोनी हकरी, कांई काम री नी है, मने को भावे। चलो, एक अंदर पूड़ी ने टमाटर राते रो, ए जीम लो। ए राते रो? हाँ। ए तो बास उठ गया, कुण खावे हमें राते रा? ओ नो। पूरा बास उठ गया। तो हम 400 रुपये किलो बपरावो जणा हकरी होई दाल, ई तो लसण बिना दाल एड़ी ज। दाल ऊपर लसण बिना जण खाणी पड़े तो मैं जेड़ी। हाँ तो। हैं? ये तो डोबो 400 रुपये लाओ काटू किले रा। कमावणे जाओ कोनी, घर बैठा। हैं? एक गांठी लाया हूँ मैं दाल में नोखन पाछो काढ़ धोन में रख देती। हैं? हाँ। तो आज जाना हूँ, एक गांठी ले आऊँ। तो डेली हाथ में नोख, ऊपर गुड़दुन छोड़। मैं नोखन पाछो धो पर पाछो मैं मेल दे, बिगड़ी काम मिल। ये तो, पर तो खाओ कोनी 400 रुपये। लसण तो महंगो घणो को। जीरो है कोनी, जीरो इणमें नोख्यो कोनी? जीरो तो घणी री है। घणी है? थोड़े एक आधो कोले नोखन मैं हाल तो कर दी, वे महंगा घणा है, वे ही कोनी। 50 रुपये किलो है, वे। कांई नी है, आज रोटी भावे ही कोनी ना। ठीक है, रुको जरा, सबर करो। रोटी ला दो। No, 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 no.